तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से। मैं अभी जात हूँ कोइलारी, मौली महासभा में आथे, ओकरे तो 21 जोड़ा के होवत हे वहाँ बिहाव। तो वीडियो में बने रहो, आप मन ला आज वहाँ के वीडियो दिखाथन और कैसे ढंग ले होथे बिहाव तुमन ला। अब वैसे तो मोला टाइम हो गया, वहाँ बारात वगैरह तो सब हो गए होही, फिर भी जो आप देखे मिलही ओला आप मन ला हमर वीडियो के माध्यम से दिखाबो। तो वीडियो में बने रहो, चलो आप मन ला लेके चलथन सीधा कोइलारी। और कोइलारी हमन लगभग 2 किलोमीटर हो बचे, 2-3 किलोमीटर, हाँ, पहुँचे वाला हन। एदे सामने में है कोइलारी गांव, एदे पहुँचे के ना, वो जाके आप लोग वहाँ के वीडियो दिखा। तो ये हमन पहुँच गए कोइलारी। देखो, कितनी सब गाड़ी वाड़ी रखा है। ये दे, यही में होवत हे बिहाव है। सब देखते होते। हाँ, हाँ। तो ये कोती बर रखा है सबके गाड़ी, हमरो गाड़ी ले में रख देथन, आगू नहीं जाए, काबर के आगू फिर अब भीड़ है, ओती बैठे हुए सब सगा समाज आए हे तेन मन। तो यहाँ ले अपन सीधा चल पहुँच गए हूँ कोइलारी। और अब जात हन हमन अंदर में। वैसे तो बारात परघौनी वगैरह हो गए है, तो बारात परघौनी होए के बाद में भाजी खुआए के कार्यक्रम चालू होथे, जैसे कि हमन ला साउंड के माध्यम से सुनावत हे। तो चलो देखथन बाकी का का अभी बचे हुए कार्यक्रम हो, आप ला दिखाथन वीडियो के माध्यम से, वीडियो में बने रहो। तो ये हमन पहुंच गए हन कोइलारी ले। और ये देखो, राय दुर्गावती संघ। ये सुहासिन मन तैयार हो गया भाजी खाए बर। तो संगवारी हो, अभी तैयार हो गए सुहासिन मन भाजी खाए बर जाए बर। चल, कति आबो हमन पहुंच चुके हैं। देखो, भाजी में का का रखा है, लाडू वगैरह। तो ये गड़े हुए मड़वा। तो ये नोनी मन हरे बुरगान के, और ये हमारा रायपंच मामा के। अच्छा, अच्छा। बुरगान और कोइलारी के, और ये हमार ममा, हमार ममा के, ओकर ममा के रिलेशन के, तो ममा के लड़की है। हाँ। अच्छा, हमार ममा के, ओकर ममा के लड़की है एक झन है, और एक झन नोनी हरे कोइलारी के, जेकर यहाँ सामूहिक विवाह में बिहाव होवत हे। ये देखो, हमन यहाँ पहुँचे, हमन वीडियो में बने रहो। और ये ओकर रिलेशन के सब आए हुए थे। चलो, आगे तो जाके दिखाथन। तो ये अभी भाजी खवा के जात हे अपन अपन जगह में सुहासिन में। देखो पूरा लाइन। जय सेवा, जय सेवा। हमर दौलत भैया के आगमन हो गया, जैसे कि देख सकत हमर टोयोटा चक के हमर सियान, बड़े भैया दौलत पंजाब हमर सियान मन। वो हमर ममा के रिलेशन। और वो कति पहुंच गए। अबे सब मड़वा में जाके देखत हे हमर टोयोटा चक के सियान मन, हमर बड़े भैया दौलत पंजाब और हमर महामंत्री श्री अमर सिंह ठाकुर जी। हाँ, और जब तक समस्त मंत्रिमंडल कहा था, आपको समझना चाहिए, एक एक व्यक्ति के नाम लेके झगड़ा करना चाहिए। ये हमर टोयोटा चक के सियान, बड़े भैया दौलत पंजाब, हमर महामंत्री हमर श्री अमर सिंह ठाकुर बड़े भैया, हमर पुरखा शक्ति मन के पूजा अर्चना करत हे। अभी पहुंचे थे। अब ये कोती बर हेवय खाना पीना के व्यवस्था, जैसे कि आप लोग देखत हव। तो ये मन जात हे हमर बलौदा बाजार के मंत्री और विधायक, मंत्री टंकराम वर्मा ला लाए बर, स्वागत के साथ लाए बर जात हे, पूरा बाजा गाजा के साथ। तो संगवारी हो, अभी हमर बलौदा बाजार क्षेत्र के जेन विधायक और अभी मंत्री बने हुए हे, वो अभी मंच को संबोधित करत हे। दिखत नहीं, काबर कि मैं काफी दुरिहा में, ओकर वजह से दिखत नहीं। सामने में रहूँ आपको दिखा के। वैसे अभी ये तरफ चलत हे टिकावन, टिकावन के संग तो अभी टिकावन घलो चलत हे। हमन रिश्तेदार मिले, ओकर मन करा गोठियात हन, सगा पहुना मन करा। तो वो एक बढ़िया प्रस्ताव है, मैं अपना प्रस्ताव और मोर प्रस्ताव के हिसाब से 40 गांव में, 40 गांव में पैसा दिया हुआ। अच्छा। के रूप में 20,000 रुपये की राशि विकास के नेता मन का खाते पंखा, हमारे गर्मी। भैया, आगू में बैठा दे, आगू में बैठा दे पंखा। गलत है। समाज के लिए ठीक नहीं है। कौन है इनको? अरे मैं आज ही, ये मैं आज ही। लेना, लेना। ठीक है ना भाई। देख, सुनने के लिए आवाज है। समस्त अतिथिगण। रहन अगर। हमारे बीच पधारा, आपके बीच। संगवारी हो, ये दीदी हरे बुरगान के, अउ मोला देखिस तहान चिन्ह दिस कि भैया तैं यूट्यूबर हस ना कहिके, अउ बोलिस कि मैं आपके वीडियो देखता हूँ करके। तो मैं बोले, हाँ दीदी, मैं यूट्यूबर हरहूँ, मैं वीडियो बनाता हूँ। ये टिकावन के सामान अभी उतरत हे। अउ ये डहर सब खावत हवय खाना, देखो मांदी परे हवय, सब खाना खावत हवय। ये डहर बनत घलो हे खाना, अउ सब ये डहर आके खावत घलो। देखो बड़े सुग्घर लाइन से बिठा के सब ला खवावत हवय। तरफ खाना बनत हवय, देखो बड़े बड़े चूल्हा में भैया मन सब लगे हुए खाना बनाए बर, अउ एती खाना खिलाए बर। संगवारी हो, अब इहाँ ले हम अपन घर निकलत हवन, अउ टिकावन वगैरह तो हो गए, अब दहेज वहेज घलो हो गए, अब वही ओकर विदा। अउ खैर, अब बहुत टाइम हो गया, तो अपन अब जाबो अपन घर, काबर कि बहुत टाइम हो गया, 5-6 बजने वाला है, मतलब 5 तो बज ही गए है, 6 बजने वाला है। तो सीधा चलथन अपन घर। अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ एक सूचना दे देथंव, 16 अउ 17 तारीख के हमर टोना टारचक के द्वारा घलो जोगीडीप मा, अभी तो इसे 42-45 जोड़ी के अभी सूचना मिले हवय, अउ ओती आगू अउ ज़्यादा बढ़ जाही तेन अलग बात हे, लेकिन 42-45 जोड़ा से अउ आगे 50 वगैरह भी हो सकथे। तो उतना कन अउ हमर टोना टारचक के द्वारा जो हमर जोगीडीप धाम में बिहाव होना है, तो सादर आमंत्रित है, आप मन जरूर वहाँ पहुँचो। देखो हमर आदिवासी समाज के द्वारा जेन बड़ सुग्घर ढंग ले होथे बिहाव, पारंपरिक ढंग ले ओला, तो वीडियो ला जरूर बता दू कैसे लगिस तेन ला कमेंट करके, अउ लाइक घलो कर दू, चैनल में नया हो तेन मन सब्सक्राइब घलो कर लू, काबर कि अइसने वीडियो मैं ह बना देथंव। तो विदा विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।